संगी हो, बड़े खबर आवत हे मुंबई ले, जहां अभिनेत्री रश्मिका मंदाना ह बहुत दिन ले रिसर्च करे के बाद एलियन मन के भाषा ला समझे म कामयाब हो गे हे। दरअसल अभिनेत्री के नवा फिल्म एनिमल के ट्रेलर रहिस हे, जेमा ओह गलती से अपन नया भाषा के उपयोग ला कर डारिस हे, जेला दर्शक मन ह नइ समझ पाइस हे, लेकिन एलियन मन तक ओकर मैसेज ह सफलतापूर्वक पहुंच गे हे। वहीं शाहिद कपूर के कहना हे कि रश्मिका मंदाना से पहिली एलियन मन के भाषा ला उही ह खोजे हे, लेकिन ओकर अब्बा जब्बा डब्बा ला मेन स्ट्रीम मीडिया ह नइ उठाइस हे, काबर कि ओहा लड़का हरे। वहीं रश्मिका मंदाना से जलने वाला मन ह लिखत हे कि बेबी, अपन मुंह से गुटखा ला निकाल के बात कर। वहीं कुछ मन के कहना हे कि रश्मिका मंदाना ह तोतला सेठ के गैंग ला ज्वाइन कर डारे हे। फिलहाल एनिमल फिल्म के मेकर्स मन ह रश्मिका मंदाना के सीन्स बर स्पेशल सबटाइटल ऐड करत हे। वहीं New York college of Cambridge विश्वविद्यालय अउ हार्वर्ड यूनिवर्सिटी के शोधार्थी मन ह ये स्पेशल लैंग्वेज बर अपन शोध शुरू करने वाला हे।